नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान शास्तायात दकलय् न्हापां सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी झी उपासक उपासिकापिं, चम्पावती स्मृति ध्यान भावना कार्यक्रमया सकल दुजःपिं, थौंया दिनय् नं गु थ्व अभिधर्म देशना श्रवण याना बिज्यायेत सकलें थुगु अवस्थाय् सहभागी जुया बिज्यानाच्वंगु दु। भगवान शास्तां झीत बरोबर उपदेश कना बिज्याइगु झ्वलय् वसपोलं आज्ञा बिया बिज्याइ, वय् धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादेथ। भिक्षुपिं, उपासक उपासिकापिं, थ्व लोकय्, थ्व संसारय् गुलि नं संस्कार धर्म दु, व संस्कार धर्मया स्वभाव क्षय जुइगु, फुना वनीगु, मरया वनीगु, विनाश जुया वनीगु, व्यय जुइगु वा अनित्य जुइगु स्वभाव दु। संस्कार धर्मय् नित्य धकाः, सदाकालिक धकाः, जिगु, जितः, जिगु आत्मा धकाः ज्वने फुगु थ्व संसारय् छुं हे मदु। अय्‌जुयाः तथागत भिक्षु भिक्षुणी उपासक उपासिकापिन्त अनुकम्पा तयाः गुगु उपदेश कनीगु झ्वलय् जिं नं छलपोलपिन्त उपदेश कनाच्वना कि गु अप्रमादी जुयाः फयांफतले याकनं याकनं कुशल धर्म सम्पादन या, पुण्य कार्य सम्पादन या, शील समाधि प्रज्ञायात वृद्धि या, व थें तुं हे धर्मावबोध प्राप्त या धकाः भगवान शास्तां गुगु दीघ निकायय् महापरिनिब्बान सूत्रय् वसपोल तथागत सम्यक सम्बुद्ध महापरिनिर्वाण जुया बिज्याइगु अवस्थाय् आनन्द भन्तेयात प्रमुखतया सम्बोधन यानाः वसपोलं आज्ञा बिया बिज्यात। झीगु जीवन छेँ छेँनं परिवर्तन जुयावनेगु स्वभाव दु। व थें तुं हे हिलावनेगु स्वभाव दु। नित्य धकाः, सदाकालिक धकाः, थःम्हं बिचाः याःथें, थःम्हं प्रार्थना याःथें थ्व संसारय् छुं हे मदु। फुक्क धर्मता अनित्य खः। अनित्यया कारणं यानाः दुःख जुइ। दुःखया कारणं यानाः आत्म्य कथं कायेगु थ्व संसारय् छुं हे मदु। थ्व त्रिलक्षण धर्मयात बांलाक सीका थुइका बुझे यानाः थःगु जीवनय् व्यावहारिक कथं धर्मयात छ्यलावनेगु स्व। सुनां धर्मयात रक्षा याइ, उइत धर्मं नं रक्षा याइ। धम्मो हवे रक्खति धम्मचारी। धर्मयात सुनां रक्षा याइ, धर्मयात सुनां गौरव तइ, धर्मयात सुनां पालन याइ, उम्ह व्यक्तियात धर्मं हे रक्षा याइ। अय्‌जुयाः झी उपासक उपासिकापिन्सं नं बरोबर ध्यान तयेमाः चुले। झीगु जिन्दगी निश्चित मजू, सदाकालिक मजू, थःम्हं धाःथें मरु। थौं दुपिं कन्हय् खने दइ मखु, कन्हय् दुपिं लिपा दइ मखु। अय्‌जुयाः हे नेपाःया दक्वसिबय् न्हापांम्ह महासंघनायक प्रज्ञानन्द महास्थविर भन्तें नं गु ज्ञानमाला भजन कथं रचित याना बिज्याःगु गु धर्म उपदेशय् वसपोलं कना बिज्याइ। स्वप्न हे मखु ला थ्व संसार, म्हिगः तिनि खंपिं थौं मखन धकाः वसपोलं ज्ञानमाला माध्यमं गु भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व अनित्य धर्मयात, मृत्यु धर्मयात मनन यासेंलि झीत वसपोलं गु उपदेश कना बिज्याःगु जुल। व हे उपदेश कथं गु नेपाःया न्हय्म्हम्ह संघनायक श्रद्धेय संघनायक ज्ञानपूर्णिक महास्थविर भन्तेया जीवन नं अन्त जुल। उकियात मनन यासेंलि थःथःम्हं नं सोचे यायेगु कि थौं झीपिं न्ह्याक्व हे निरोगी जुयाच्वंसां नं, बल्लानाच्वंसां नं वा धन सम्पत्ति, जग्गा जमिन, ध्यबांनिसें कयाः हरेक भौतिक सम्पत्ति वा परिवार सम्पत्ति न्ह्याक्व हे दःसां नं छन्हुया दिनय् झीपिं खालि ल्हातिं थ्व लोकयात त्वःताः, थः जहान परिवारयात त्वःताः झीपिं नं मृत्युं अन्त जुइमानि। अय्‌जुयाः फयांफतले झीसं थ्व मनुष्य जीवनया महत्व थुइकाः गु थ्व मनुष्य जूनिपाखें झीसं गु प्रयोजन कायेगु थुकियात व्यर्थ मछ्वसे, सितिं मछ्वसे थुकिं गुगु झीत माःगु प्रयोजन काये फत धकाः धाःसा झीपिं सज्जनपिं, सत्पुरुषपिं कथं म्हसीका काये फइ। भगवान बुद्धं नं व हे उपदेश झीत बरोबर कना बिज्याःगु जुल। थ्व हे अनुसारं झीसं गु समयत सदुपयोग यासेंलि झी चम्पावती स्मृति भावना कार्यक्रमया सकल दुजःपिं मुनाः विशेष यानाः भगवान शास्तां अभिधर्म थें गम्भीरगु धर्म उपदेश कना बिज्याःगुयात विषय कथं कयाः झीपिं थौं तक नं थ्व गुगु धर्म उपदेश वा प्रवचन कथं झी न्ह्याना वयाच्वनागु जुल। आः थौं झी थ्व अभिधर्मया देशना 30औं पटकया धर्म उपदेश कथं न्ह्याना वयाच्वंगु जुल। सकसित नं थौंया गु थ्व कार्यक्रमय् सहभागी जुया बिज्याःपिन्त मंगल कामना यानाच्वना, मैत्री यानाच्वना। आः थौं झी धर्म उपदेश कथं झी अभिधर्मय् तसकं हे महत्त्वपूर्ण छगू परमार्थ धर्म खः, चैतसिक परमार्थ। व परमार्थ धर्मया विषयलय् म्हिगः नं झीसं छलफल याना। चैतसिक परमार्थय् छु छु दु धकाः झीसं छोटकरीं झीसं छलफल याना। गुकी अन्य समान, अकुशल, शोभन धकाः स्वंगू तरिकां विभाजन यानाः झी छलफल याना वया। गथें तुं हे गुकी चित्त व चैतसिकया बिचय् गुयाव सम्बन्ध दु धकाः झी छलफल यायेगु झ्वलय् चित्त व चैतसिक धकाः धइगु ला व लुसि थें घनिष्ठ सम्बन्ध दु। अलग अलग याये फुगु धर्मता मखु। गथें तुं हे लः व दुरु थें च्वं। गथें तुं हे सिमा व सिमाया गु ख्वला समान। उलि तक थ्व चित्त व चैतसिक बिचय् सम्बन्ध दु। थ्व सम्बन्ध जूगुयात सम्प्रयोग धर्म धकाः धाइ। सम्प्रयोग धर्म प्यंगू तरिकां क्यनातःगु जुल। चित्त व चैतसिकया बिचय् गुगु सम्बन्ध दु ले धायेबलय् निगू बिचय् एक उप्पाद, एक निरोध, एक आलम्बन, एक वत्थुक धकाः प्यंगू लक्षण क्यनातःगु खः। एक उप्पाद धकाः चित्त नापनापं हे चैतसिक उत्पन्न जुइगु लक्षण दु। एक निरोध, चित्त निरुद्ध जुल ला चैतसिक नं नापनापं हे निरुद्ध जुइगु स्वभाव दु। व थें तुं हे एक आलम्बन, चित्तं छु आरम्मणयात काइ, चैतसिकं नं व हे आरम्मणयात काइगु स्वभाव खने दु। व थें तुं हे एक वत्थुक, चित्त छु प्रसादय् उत्पन्न जुइ वा च्वनी, चैतसिक नं व हे प्रसादय् वा व हे वस्तुलय् च्वनी वा उत्पन्न जुइ धकाः थुकथं चित्त व चैतसिक बिचय् प्यंगू तरिकाया लक्षण वा स्वभाव खने दु। उकियात सम्प्रयोग धर्म धकाः धाइ। व अनुसारं चित्त व चैतसिक बिचय् दुगु सम्प्रयोग धर्म छु धकाः धायेबलय् प्यंगू दु। एक उप्पाद, एक निरोध, एक आलम्बन व एक वत्थुक धकाः। आः थ्व प्यंगू विषयत कयाः झीसं विस्तृत रूपं म्हिगःया दिनय् झी छलफल याये धुन। आः थौं झी छलफल यायेत्यनु उकिया बाकी दुपति ला झी थन नम्बर कथं झीसं 5 नम्बरय् तयातयागु जुल। न्ह्यःने, उया न्ह्यःने ला गुकी चित्त चैतसिक निगुलिं स्वभाव वा लक्षण ग्वःगु दु ले धकाः धायेबलय् आम्म अझ उक्सुं उक्सुं दी। ल्यूने, ल्यूने, न्ह्यःने मखु। आम, आम मखु। थ्व खः भन्ते। आम, आम मखु। थ्व हे खः, थ्व हे खः का। थुके क्यनातःगु दु कि छोटकरीं ला चित्त चैतसिक, जि बिस्तारं आः कनावनी। चित्त चैतसिक धर्मता निगुलिं स्वभाव वा लक्षण कथं काल धाःसा ला 53गूगु लक्षण दु हं। अथे धयो 53 वटा तरिकां थुकिया लक्षण वा स्वभाव खने दु का। अले व स्वभाव लक्षण चित्त छगू जुल, ला चित्त छगू जुल। अले चैतसिक 52 वटा दु का। उखुन्हु उखुन्हु झी छलफल यायेबलय् धया चित्त वास्तवय् छगू जक हे दइ। व चित्त छगूयात चैतसिक 52 वटा छगू छगू अवस्थाय् विभिन्न तरिकां सम्प्रयोग जुइबलय् वा नियुक्त जुइबलय् व चैतसिक अनुसारं चित्त विभाजन जुयावनी। चित्त 89 वटा जुइगु हे थ्व चैतसिक 52 वटाया आधारय्। अय्‌जा वास्तवय् चित्त धइगु छगू हे जुल। तर चैतसिक 52 वटा अलग अलग हे स्वभाव दु का, अलग अलग हे लक्षण दु का। आः व न्ह्यःने नं झी अझ विस्तृत रूपं छलफल यानावनी। आः थन क्यनातःगु दु। त्रिकाल हे आरम्मण विजानन लक्षण दुगु चित्त। त्रिकाल धइगु छु? अतीत, वर्तमान, भविष्य धाःगु का। त्रिकाल, अतीत, वर्तमान, भविष्य, थ्व स्वंगू कालय् हे आरम्मण विजानन ला याइगु वा लक्षण दुगु थ्व चित्त नाप उत्पन्न जुइगु मिश्र क्रिया, ला मिश्र क्रिया चैतसिक 52 वटा खः। हला। चित्त नाप मिश्र, मिश्र जुइगु धइगु, मिक्स जुइगु धाःगु का ला। मिश्र क्रिया कथं चैतसिक गुलि 52 वटा दु। हला। थ्व अतीतय् नं अथे खः, वर्तमानय् नं, भविष्यय् नं। थ्व स्वंगू कालय् नं छुं हे फरक जुइ मखु। न्ह्यागु क्षणय् नं थ्व आरम्मण विजानन लक्षण दुगु थ्व चित्त नाप ला न्ह्याबलें नं गु थ्व मिश्र क्रिया कथं चैतसिक 52 वटा सम्बन्ध जुइ। तर हरेक चित्तय् थ्व 52 वटा चैतसिक हे दइ धइगु मखु कि, 52 वटा चैतसिक मध्ये गुलि नं प्रमाण, गुलि नं संख्या थ्व आरम्मण विचारण याइगु चित्त नाप उत्पन्न जुइ का। व धाःगु का नि। फुक्कं व 52 वटा हे छगू हे चित्तय् दइ धाःगु मखु कि, व 52 वटा मध्ये ग्वःगु सम्पन्न जुइमाःगु खः, वा सम्प्रयोग जुयाः चैतसिक व चित्त उत्पन्न जुइ का। क्वय् नं तयातःगु जुइ। चित्त नाप सम्प्रयुक्त जुइगु चैतसिक धर्मया राशि कथं स्वंगु दु। राशि धकाः धइगु छु? समूह धाःगु का, राशि, राशि। झी थ्व धर्मय् छ्यलेगु शब्द धकाः, अभिधर्मय् थ्व छ्यलातःगु शब्द का। राशि धइगु छु? समूह धाःगु का। ग्रुप, ग्रुप धाःगु, पुचः, पुचः धाःगु अर्थ का ला। चैतसिकयात भन्ते छौ न्यने, जिं ला त्रिकाल आरम्मण विजानन धाःगु हे मथुल नकतिनि हो। मन प्याहां त्रिकाल धकाः धइपतिं छु ले धाःसा अतीत, वर्तमान, अनागत वा भविष्य धाःगु का। थ्व स्वंगू कालय् नं आरम्मण विजानन लक्षण दुगु चित्त ला, चित्तयात छगू विशेषण ब्यूगु का। चित्तया विशेषण छु ले? आरम्मण विजानन याइपतिं का। चित्तया स्वभाव, चित्तया लक्षण हे छु ले? आरम्मणयात विजानन याइगु का। विजानन धइगु अर्थ मथू? विजानन धइगु सीकेगु धाःगु का, म्हसीकेगु, म्हसीकेगु। उखुन्हु झी धया म्हिगः नं चित्तया ज्या छु? चित्तया ज्या छु? छगू जक ज्या दु धकाः धया नि जिं चित्त। चित्तया ज्या छगू जक दु, छु ले? म्हसीकेगु। आरम्मणयात म्हसीकेगु, आरम्मणयात म्हसीकेगु। चित्तया ज्या व छगू जक दु का। ला ज्या मेगु छुं हे मरु। चित्तया ज्या धकाः धइगु हे आरम्मणयात विजानन यायेगु। विजानन धइगु शब्द हे भाविता याये, विजानन धइगु म्हसीकेगु धाःगु का। चित्तया स्वभाव, चित्तया लक्षण आरम्मण विजानन यायेगु, आरम्मणयात म्हसीकेगु। ला, अतीतय् दुगु चित्त नं अथे हे जुइ, वर्तमानय् दुगु चित्त नं अथे हे जुइ, भविष्य वा अनागतया चित्त नं स्वभाव छु? अतीत, वर्तमान, भविष्य, थ्व स्वंगू कालय् दइगु चित्तयागु स्वभाव, चित्तया लक्षण छु? म्हसीकेगु। छुकियात म्हसीकेगु? आरम्मणयात। आरम्मणयात म्हसीकेगु धाःगु। थुल? थ्व स्वंगू कालय् नं ला आरम्मणयात म्हसीकेगु लक्षण दुगु थ्व चित्त नाप उत्पन्न जुइगु मिश्र क्रियायात हे चैतसिक धाइ का। चैतसिक धकाः धइगु हे चित्त नाप नापं सम्प्रयोग जुयाः उत्पन्न जुइगु मिश्र क्रियायात का। चित्त नाप सम्प्रयुक्त जुइगु चैतसिक धर्म 52 वटा दु। व 52 वटायात ला पुचः कथं, राशि कथं वा समूह कथं स्वंगू तरिकां विभाजन यानातःगु दु का। क, अन्य समान राशि। ख, अकुशल राशि। ग, शोभन राशि। ला थुकथं राशि कथं स्वंगू तरिकां विभाजन यानातःगु। राशि धइगु छु? पुचः पुचः धाःगु का, समूह समूह। अले अन्य समान राशि 13गू जुल, अकुशल राशि 14गू जुल, शोभन राशि 25गू जुल का। थुकथं विभाजन याःगु जुल का। अले अन्य समान राशियात नं हाकनं निगू तरिकां विभाजन याइ, सब्बचित्त साधारण प्रकीर्णक धकाः। ला सब्बचित्त साधारण प्रकीर्णक। सब्बचित्त साधारण न्हय्गू दु, प्रकीर्णक खुगू दु। आः थ्व शब्दया अर्थ झी लिपा कने, शब्दया अर्थ झी लिपा वइतिनि। अनंलिपा चैतसिक अकुशल राशियात नं स्वंगू तरिकां विभाजन यानातःगु दु का ला। थुकियात खास ला विभाजन यायेमाःगु मरु ला। चैतसिक अकुशल 14गू दु, व 14गुयात अलग थ्व विभाजन यानाच्वनेमाःगु ला मरु। अय्सां नं झीत लुमंके अःपुइगु कथं ला, लुमंकेत अःपुइ वा झीत धायेत अःपुइगु कथं थ्व स्वंगू तरिकां विभाजन यानातःगु का ला। मोह चतुष्क चतुष्कया प्यगू जुल, मोह चतुष्क। मोह नाप मेगु प्यगू दु धाःगु का। मोह चतुष्क। अले लोभ पञ्चक धकाः धइगु लोभ नाप न्यागू दु धाःगु का। लोभ नाप मेगु प्यगू दु, न्यागू का। अन मत्सरी पञ्चक धकाः धाःगु न्यागू जुल का। ला, न्यागू न्यागू 10गू, प्यगू जुल ला 14गू जुल का। वास्तवय् थुकियात विभाजन कथं क्यनेमाःगु ला छुं हे मरु ला। अथे सब्ब चित्त साधारण प्रकृत थें अथे नां मरु थुकियात। व दकिसे न्ह्यःने च्वंगु छु खः, व हे नामं थ्व विभाजन यानातःगु का ला। मोह, अहिरिक, अनोतप्प, उद्धच्च धकाः प्यंगू काल, उकियात मोह चतुष्क धाल। लोभ, दिट्ठि, मान, दोष, इच्छा धकाः काल न्यागूयात। व न्यागूलि दकिसे न्ह्यःने दुगु लोभ जुयाः लोभ पञ्चक तल। अनं लिपा मत्सरीय धकाः न्ह्यःने दु, अले व हे मत्सरीया नामं पञ्चक धकाः तःगु का। आइत झी उलि हे थुइके, अकुशल। अकुशल राशि वास्तवय् विभाजन यायेमाःगु छुं हे मरु। झी थ्व सय्‌केत, कण्ठ यायेत, लुमंकाते अःपुइगु कथं जक थ्व विभाजन यानातःगु जुल। तर गले वइ शोभन राशि। शोभन राशिले अलग अलग हे स्वभाव दुगु, अलग अलग हे लक्षण दुगु चैतसिकत दु का। अय्‌जुयाः व विभाजन यानाः हे क्यनेमाःगु पति का थ्व। थ्व चैतसिक अकुशल चैतसिक थें मखु का थ्व। शोभन राशि अलग अलग हे दु। अय्‌जुयाः थुकियात अलग हे विभाजन यानाः क्यनातःगु छु, छगू दकिसे न्हापां शोभन साधारण चैतसिक। साधारण, साधारण धयागु शब्द दु ला अन। च्वय् अन सब्ब चित्त साधारण धकाः नं दु। आः थन शोभन साधारण धकाः दु का। अय्‌जुयाः थ्व साधारण पति नं झी लिपा छलफल याये। थ्व फुक्कं शब्दत लिपा वइतिनि का। आइत विभाजन यानाः निं क्यनेगु का। शोभन राशि प्यंगू तरिकां विभाजन याइ। छगू छु ले शोभन साधारण, छगू विरति, अनं लिपा अप्रमाण्य, अप्रमाण्य, अले प्रज्ञा। पालि भाषां अप्पमञ्ञ धाइ का। थुकियात अप्रमाण्य धाःगु पति थ्व संस्कृत जुल, संस्कृतकरण यानातःगु जुल। थुकियात पालिं छु अप्पमञ्ञ धाइ, अप्पमञ्ञ। अले प्यंगुलिं छु प्रज्ञा का। पालिं पञ्ञा धाइ का। पञ्ञा प्रज्ञा धयागु व हे खः। पञ्ञा धयागु पालि जुल, प्रज्ञा धयागु संस्कृत जुल का। आः शोभन राशियात थुकथं प्यंगू तरिकां विभाजन यात। 1 नम्बर शोभन साधारण, व गुलि दु? 19गू दु वा 19 वटा दु का। 2 नम्बर विरति, व स्वंगू दु का। 3 नम्बर अप्रमाण्य वा अप्पमञ्ञ, दुई दु का, निगू दु का। अले 4 नम्बरया प्रज्ञा, व छगू दु का। जम्मा ग्वःगू जुल ला? 19, 22, 24, 25 का। शोभन राशि गुलि दु? 25 दु का। ला, का झी आः मेगु पेजय् वनी। का झी थ्व आः जिं अर्थ मबिनि, व शब्दयात ला, थ्व छगू छगू शब्दया अर्थ झी बुझे याये मानि का फुक्कं हे। बिस्तारं जिं कनावनी धन्दा कायेमाः। अन्य समान धइगु छु खः, अकुशल धइगु छु खः, शोभन धइगु छु खः, अन्य समानय् निगू तरिकां विभाजन यात, सब्ब चित्त साधारण प्रकीर्ण धकाः व फुक्क झीसं अलग अलग हे व्याख्या याये मानि का। आः व साधारण जुल का। आः शीर्षक स्वयाबिज्याहुँ। तसकं महत्त्वपूर्ण जू शीर्षक का। थौंया झीगु शीर्षक थ्व हे का छु। चित्त चैतसिकया लक्षण पर्येषण। पर्येषण धइगु छु? पर्येषण धइगु शब्द, आर्य पर्येषण धइगु शब्द नं न्यनातिनि ला? आर्य पर्येषण धकाः धइगु। थ्व शब्द छ्यल कि मछ्यल छि? मस्यू भन्ते। नेपालय् थ्व शब्द छ्यल कि मछ्यल? मस्यू जिं ला। अले गवेषण धइगु शब्द न्यनातया? गवेषण। न्यना मजिल। अन्वेषण। भन्ते न्यना, रिसर्च मखु ला गवेषण नि? अन्वेषण, गवेषण धाइ नि। अन्वेषण, गवेषण, पर्येषण, थ्व फुक्कं छु ले थौंकन्हय् भाषां धाःसा अनुसन्धान याःगु धाःगु। रिसर्च, रिसर्च, रिसर्च याउ धाउ का। ला, आः चित्त चैतसिकया लक्षणया बारे रिसर्च याउ का। अनुसन्धान यानावनेगु का। ला, आः भगवान शास्तां गुगु थः ध्यानय् वसपोलं छगू रिसर्च याना बिज्याःगु दक्वसिबय् थाकुगु पति पर्यवेषण, गवेषण वा अनुसन्धान यायेगु मध्ये दक्वसिबय् थाकुगु पर्यवेषणय् चित्त व चैतसिकया बारे पर्यवेषण याउ पति का। भौतिक लोकया बारे पर्यवेषण यायेगु वा अनुसन्धान यायेगु उलि थाकु मखु। थौंकन्हय् गुकी वैज्ञानिकतय्सं ला, साइन्टिस्टतय्सं नाना प्रकारं रिसर्च याना बिज्याइ। आकाशया बारे रिसर्च याना बिज्याइ, थ्व पृथ्वी धरतीया बारे रिसर्च याना बिज्याइ, महासमुद्रया बारे रिसर्च याना बिज्याइ, महापर्वतया बारे, जंगलया बारे, जीवजन्तुया बारे, मनूतय् बारे, ला नाना प्रकारया बारे, थ्व भौतिक लोकया बारे अनुसन्धान यानाइ, पर्यवेषण याइ। तर व पर्यवेषण उलि थाकु पर्यवेषण मखु। आः थौंकन्हय् ला व पर्यवेषण यायेत नाना प्रकारया टेक्नोलोजी दु का। ला यन्त्र दु का, मेसिन दु का। वयाउ यन्त्र वा मेसिन टेक्नोलोजी सामानत युज याना वा भाविता याना इमिसं अनुसन्धान याना बिज्याइ। आकाशय् नं छगू छगू ग्रहलोकया बारे ला पर्यवेषण याना बिज्याइ। चन्द्रमाय् वना ला, वथें तुं हे मंगल ग्रहलय् वना वा बृहस्पति ग्रहलय् वना नाना थासय् पर्यवेषण याइ का। तर थ्व संसारय् दक्वसिबय् थाकुगु अनुसन्धान यायेगु मध्ये दक्वसिबय् थाकुगु अनुसन्धानय् छु ले चित्तया विषयलय् अनुसन्धान यायेगु थाकु। चैतसिकया विषयलय् अनुसन्धान यायेगु थाकु। व पर्यवेषण यायेगु धइगु, व गवेषण यायेगु धइगु, व अनुसन्धान यायेगु धइगु उलि अःपु चिज मखु का। थ्व मानव इतिहासय् थ्व पृथ्वी ला गुबलय् मानवपिं उत्पन्न जुल जुइ, थ्व मानव इतिहासय् भगवान बुद्धं थें थ्व शरीरय् दुने दुगु नाम धर्मयात अनुसन्धान याना वा पर्यवेषण गवेषण याना थुकिया विषयलय् विस्तृत रूपं ला व्याख्या याना बिज्याःपिं मेपिं सुं हे मरु। थ्व संसारय् दःसा छम्ह जक हे दु, व सु ले? भगवान शास्ता का। वयाउ थाकुगु, वयाउ दुर्लभगु ला, वयाउ अनुसन्धान याना बिज्याःम्ह का झी भगवान शास्ता धइगु। अय्‌जा भगवान बुद्ध धइम्ह सु खः धकाः म्हसीकेत थ्व चित्त व चैतसिक निगू धर्मत जक थूसां गाः का। छाय्‌धाःसा आःतक मानव इतिहासय् सुनां याये मफु थ्व पर्यवेषण का। चित्तया विषयलय् उलि गम्भीर रूपं पर्यवेषण याना बिज्याःम्ह, चैतसिक धर्मया विषयलय् उलि गम्भीरं पर्यवेषण याना ला निचोड पिकया बिज्याःपिं थ्व संसारय् सुं हे मरु। उलि तक हे गम्भीर थ्व चित्तया विषयलय् अनुसन्धान याउ धइगु, चैतसिकया विषयलय् अनुसन्धान याउ उलि तक। अझ गजबया गथे ले थ्व छगू चित्तयात, चित्त छगू दु, चित्त छगू जक दु धइपतिं तःधंगु चिज मखु। व छगू चित्तयात टुक्रा टुक्रा याना अझ 89 वटायात विभाजन याना झीत क्यना बिज्यात। कामावचर, रूपावचर, अरूपावचर, लोकुत्तर धकाः। अय्‌नं विभाजन याना छगू चित्तयात 89 वटा तरिकां, छगू चित्तयात 121 वटा तरिकां विभाजन याना क्यना बिया बिज्याःछि भगवान शास्ता। थथे चित्तयात सूक्ष्म रूपं अनुसन्धान याना, पर्यवेषण वा गवेषण याना, विस्तृत रूपं व्याख्या याना बी फुपिं थ्व संसारय् सुं हे मरु। दःसा व सु? भगवान शास्ता छम्ह। अय्‌जा भगवान बुद्ध धकाः धइम्ह आश्चर्यजनक व्यक्ति का, साधारण व्यक्ति मखु। थ्व छगू चित्तया विषयलय् जक झीसं गम्भीर रूपं बिचाः यानाबलय् भगवान बुद्धया ज्ञान, भगवान बुद्धया प्रज्ञा गुयागु थासय् दु धइगु प्रति थ्व चित्त छगुलिं जक हे झीसत गाः का। भगवान बुद्धया प्रति श्रद्धा दय्केत, भगवान बुद्धया प्रति आस्था दय्केत, बुद्धं शरणं गच्छामि धकाः गुगु थ्व वाक्य खः, व वाक्य मनंनिसें श्रद्धा तयाः जि भगवान बुद्धया शरणय् वनी धकाः धायेत वा भगवान बुद्धया शरणय् वनेत थ्व छगू धर्मता अध्ययन याःसां गाः का। उल्टक हे थ्व चित्त परमार्थ गम्भीर का। चैतसिक परमार्थ उल्टक गम्भीर का। अझ चित्त व चैतसिक बिचय् सम्प्रयोग जुइगु धर्मया विषयलय् व्याख्या यानातःगु अझ नं गम्भीर का। सम्प्रयोग जुइगु धर्मता अनं लिपा अलग अलग थुकियात छुटे यानाः व्याख्या यानातःगु स्वभाव थ्व साधारण पतिं खः हे मखु। अय्‌जुयाः वसपोलं थन जिं क्यनातया, मानव इतिहासय् सुनानं याये मफुगु तसकं थाकुगु पर्येषण वा गवेषणा भगवान बुद्धं ला याना बिज्यात वा कना बिज्यात, थ्व क्यना बिज्यात ला, कना बिज्यात, क्यना बिज्यात, याना बिज्यात, झी शब्द तयाः थुइका बिज्याहुँ। छु पर्येषण याना बिज्याःगु वसपोलं? किं सच्च गवेषि, किं कुशल गवेषि का। थन गवेषि धकाः धाःगु गवेषण याःगु धाःगु का। ना गवेषण याःगु धइगु अर्थ हे छु? पर्येषण याःगु धाःगु। पर्येषण याःगु धइगु अनुसन्धान याःगु वा रिसर्च याःगु धाःगु। थ्व संसारय् सत्य धर्म, परमार्थ सत्य कथं थ्व लोकय् छु सत्य खः, व सत्य धइगु छु खः धकाः भगवान बुद्धं पर्येषण याना, आर्य पर्येषण याना। उकियात छु धाइ? आर्य पर्येषण धाइ। सत्य धइगु छु खः, कुशल धइगु छु खः धकाः आर्य पर्येषण भगवान बुद्धं याना बिज्याःगु। अय्‌जुया सत्ययात अनुसन्धान याना वनीगु गमन आर्य पर्येषण धाइ का। थ्व आर्य पर्येषण मयाकं झीत चतुरार्य सत्य धर्म थुइ हे मखु का। अय्‌जुया भगवान बुद्धं चतुरार्य सत्य धर्मय् दक्वसिबय् न्हापां कना बिज्याःगु छु? दुःख सत्य। थ्व दुःख सत्य, थ्व समुदय सत्य, थ्व निरोध सत्य, थ्व मार्ग सत्य, थ्व आर्य सत्ययात ला पर्येषण यायेमाः। पर्येषण मयाकं, गवेषण मयाकं, अनुसन्धान मयाकं झीत चतुरार्य सत्य धर्म थुइ मखु। अय्‌जुया सुनां चतुरार्य सत्य धर्मयात पर्येषण याइ, गवेषण याइ, उकियात छु धाइ? आर्य पर्येषण धाइ। मध्यम निकायय् छगू सूत्र अलग हे दु, आर्य पर्येषण सूत्र धकाः। आर्य पर्येषण सूत्र धकाः छगू दु का। ला, आर्य पर्येषण धकाः धाःगु पति आर्यपिन्सं धर्मयात गय् यानाः पर्येषण याना वनीगु, गय् यानाः रिसर्च याना वनीगु, धर्मयात रिसर्च याःगु खःसा गुकथं याना वनेमाः धकाः व आर्य पर्येषण सूत्रय् विस्तृत रूपं व्याख्या याना बिज्याःगु दु का। का, आः झी व अलग हे दु, झी धर्म उपदेश कने थें मखु, आः झी मेगु हे वनी। आः थुगु ला रूपकाय दुने, थुगु धाःगु छु? थःगु, थःगु थ्व रूपकाय दुने प्रसाद रूपयात आधारित यानाः चित्त व चैतसिक उत्पन्न जुइ। थ्व नाम मात्र अलग अलग विभाजन यानाः भगवान बुद्धं आर्य पर्येषण याना बिज्यात। ना, थ्व वाक्य धायेबलय् छपिं मथुयाच्वनी, छु धाःगु धाःसा, आः झी मिखा तिसिनाः स्वयेगु का, नि? आः थ्व उपदेश न्यना बिज्यानाच्वंपिन्सं नं बांलाक छकः मिखा तिसिनाः न्यना बिज्याहुँ। मिखा तिसिनाः थःगु रूपकाय स्वया बिज्याहुँ। थ्व रूपकाय धइगु पिनेगु रूपकाय। ला, थ्व रूपकाय झीसं बिस्तारं पर्येषण याना वनीबलय् वा गवेषण याना वनीबलय् वा थौंकन्हय् भाषां धाःसा अनुसन्धान, अनुसन्धान धइगु शब्द छ्यली। तर थ्व अनुसन्धान धइगु शब्द झी ध्यानय् छ्यली मखु, थ्व धर्मय् छ्यलीगु पति शब्द मखु। थ्व एकाडेमी लेभलं ब्वनीबलय् थुयाउ थुयाउ शब्दत छ्यली का। ला, अनुसन्धान धयागु शब्दत, रिसर्च धयागु शब्दत झी एकाडेमी लेभल कथं एमए, बीए आदि कथं बुद्ध धर्म ब्वनीबलय् वा मेगु मेगु विषय ब्वनीबलय् थ्व शब्द छ्यली। तर झी धर्मय् थ्व शब्द छ्यला मत। धर्मय् छ्यलीगु शब्दत छु ले धकाः धायेबलय् थ्व रूपकायय् बांलाक झीसं ध्यान तयाः होशपूर्वक, झीसं छ्यलीगु शब्दत का ध्यानय् होशपूर्वक ला योनिसो मनसिकारपूर्वकं स्वयावनीबलय् थ्व रूपकायय् झीत बिस्तारं खनेदया वइ छु ले धायेबलय् जिं सुरुवातय् नं कने धुन निता खनेदइ। छगू छु ले रूपकाय। अले मेगु छगू धर्मता लुया वइ कि थ्व रूपकाय दुने छु ले नामकाय। रूपकाय व नामकाय धकाः निगू लुया वइ थ्व निगू धर्मता। मिखा तिसिना स्वयाबिज्याहुँ। छोटकरीं थ्व ला गुगु थ्व तःधंगु रूप थें ला जि धकाः थ्व कयातःम्ह ला थ्व रूपय् दुने ला दुने दुहां वनाः स्वयावनीबलय् ध्यानया मार्फतं वा ज्ञानया मार्फतं दुने दुहां वनाः स्वयावनीबलय् झीत छु खनेदया वइ ले, दक्वसिबय् न्हापां न्ह्यःने खनेदइगु रूपकाय। मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतुं, शरीरं बने जुयाच्वंगु रूप। अथे नं मखुसा 18गू धातुं नं बने जुयाच्वंगु रूप। ला? अथे नं मखुसा गु कि थ्व केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो, मंसं धकाः आदि 32 वटा अंगं बने जुयाच्वंगु रूप। ला? न्ह्यःने झीत खनेदइ थ्व रूपकाय। अले थ्व रूपकाय दुने अझ मेगु धर्मता नं छगू झीत लुया वइ कि व छु धर्मता ले धकाः धायेबलय् नामकाय, नाम धर्म नं लुया वइ। ला? रूपकाय व नामकाय थ्व निगू दु। ला? आः गु कि भगवान बुद्धं थ्व गुगु किं सच्च गवेसे धकाः थ्व सत्य धइगु छु खः धकाः परेसन याना बिज्याःगु हे थ्व पञ्चस्कन्ध सहितगु थ्व शरीरय् तुति का। सत्य धइगु छु खः, कुशल धइगु छु खः धकाः आर्य परेसन याना बिज्याःगु छु ले थ्व हे शरीरय्। पिने च्वंगु भौतिक वस्तुयात विषय कयाः वसपोलं परेसन याना बिज्याःगु मखु का। ला? समुद्रय् दुगु लःयात कयाः वा, जमिनय् दुगु चायात कयाः वा, ल्वहंयात कयाः वा, ला? पिने दुगु वस्तुयात कयाः परेसन याना बिज्याःगु मखु कि, थःगु थ्व शरीरय् दुने परेसन याना बिज्याःगु। किं सच्च गवेसे, ला परमार्थ सत्य धकाः धइगु छु खः? व सत्ययात परेसन याना बिज्याःगु थ्व शरीरय् दुने। आः थ्व शरीरय् दुने अथे याना परेसन याना बिज्याःबलय् वसपोलयात निगू धर्मता लुयावल। छगू छु ले रूपकाय, छगू नामकाय। थ्व हे का। ला, गय् याना व स्वभावय् गथे दक्वसिबय् न्हापां थुइकल कि थुगु रूपकाय दुने, थ्व रूपकाय दुने, थ्व शरीरय् दुने प्रसाद रूपयात आधारित याना। प्रसाद रूप धइगु छु? चक्खु प्रसाद, सोत प्रसाद, घान प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद, मनो प्रसाद। ला, थ्व प्रसाद रूपयात आधारित याना न्ह्याबलें नं चित्त व चैतसिक उत्पन्न जुइ। का छगू परेसन याना दुइकाः बिज्याःगु वसपोलं। छु ले चित्त व चैतसिक उत्पन्न जुइगु धइगु हे गन? छुकियात आधार कयाः थ्व चित्त व चैतसिक उत्पन्न जुइ ले? प्रसाद रूपयात आधार कयाः चित्त व चैतसिक उत्पन्न जुइ का। ला झी वट्ठु धकाः धाइ नि, एक वट्ठु, एक वट्ठु धकाः धाःगु छु। चित्त व चैतसिक छगू हे वस्तुलय् उत्पन्न जुइ धाःगु का। छगू हे वस्तुलय् च्वनी। छु वस्तुलय् च्वनी ले? चित्त चक्खु प्रसादय्, ला, चक्खु प्रसादय् चित्त उत्पन्न जुल धाःसा चैतसिक नं चक्खु प्रसादय् उत्पन्न जुइ का। चित्त सोत प्रसादय् उत्पन्न जुल धाःसा चैतसिक नं सोत प्रसादय् उत्पन्न जुइ। धायेबलय् चित्त चैतसिक उत्पन्न जुइगु स्थान वा चित्त चैतसिक उत्पन्न जुइगु थाय् गन ले? थाय् गन? प्रसाद। प्रसाद रूपय्, प्रसाद रूपय्। थ्व प्रसाद रूप गन दु ले? चक्षु प्रसाद। थ्व रूपकाय। थ्व रूपकाय दुने का। थ्व रूपकाय शरीरय् दुने दु का। थ्व शरीरय् दुने का व प्रसाद रूप दु। शरीरय् दुने प्रसाद रूप दु। व हे प्रसाद रूपयात आधारित यानाः चित्त व चैतसिक उत्पन्न जुइ। थुकेत छु धाइ? नाम धर्म धाइ। आः थ्व गुकी रूपकाय दुने दुगु थ्व प्रसाद रूपयात आधारित यानाः उत्पन्न जुइगु थ्व चित्त चैतसिकयात अलग अलग यानाः थुकेयु लक्षण, चैतसिक ला, चित्त धकाः धइगु नं छगू प्रज्ञप्ति नां जुल, चैतसिक धइगु नं छगू प्रज्ञप्ति नां, व ला नां जक जुल नि, चित्त चैतसिक धइगु नां। व चित्त चैतसिकय् दुने दुगु स्वभाव व लक्षण, उकेत परेषण यायेगु पतिं आर्य परेषण धाइ का। व अःपु ज्या मखु का। व मेपिन्सं याना याफु ज्या हे मखु का। अय्‌जुयाः थ्व संसारय् थ्व चित्त व चैतसिकय् अलग अलग स्वभाव दुगु, अलग अलग लक्षण दुगु पतिंयात लुइका कइ बिज्याःम्ह, आर्य परेषण यानाः लुइका कइ बिज्याःम्ह, न्हूगु ज्ञान कथं झीत थ्व लोकयात दायाद कथं बिया बिज्याःगु सुनां ले? भगवान बुद्धं। बुद्धं जक याना बिज्याःगु का। मेपिन्सं सुनां हे याफु ज्या मखु थ्व। अय्‌जुयाः भगवान बुद्धं थ्व आर्य परेषण याना बिज्याःगु धइगु हे लोक सत्त्व प्राणीपिन्त तसकं तःधंगु अमूल्यगु ला ज्ञान का थ्व। थ्व मेपिन्सं याये फु ज्या मखु, मेपिन्त अतपत हे मरु का थ्व। न्ह्याक्व विद्वान धा, पण्डित धा, वैज्ञानिकत धा, ला फिलोसफर धा, ला नाना प्रकार धा, व सुनानं याये फु ज्या मखु। थ्व ज्या याये फु सुनां ले? भगवान बुद्ध छम्हस्यां जक याये फु। वयाः परेषण याना, आर्य परेषण याना, आर्य गवेषण याना लुइका ब्यूगु पतिं चाहिँ थ्व अभिधर्म धकाः धइगु पति। अय्‌जुयाः अभिधर्म गम्भीर धर्म धइगु कारण व हे का। ला व्यावहारिक धर्म हे मखु। थ्व साधारण कथं धर्म मखु थ्व। आर्य परेषण याना लुइका काःगु पति धर्म थ्व। ला, वयाः पतिं का थ्व। अनं लिपा आरम्मण ला, मेगु पतिं आरम्मण विजानन चित्त नापं। थ्व जिं आः चित्तयात व चित्तयात परिभाषाय् व तयाब्यूगु कि। आः चित्त नापं जक धायेगु मखु कि, आरम्मण विजानन चित्त, चित्त धइगु छु? आरम्मणयात विजानन याइगु। अय्‌जुयाः व छगू आः न्यंकनं भाविता याइ, जिं आः न्यंकनं धयागु दु। आरम्मण विजानन चित्त नापं मेगु सम्प्रयोग लक्षण दुगु चैतसिक 52 वटा योग्य कथं उगु उगु चित्तय् मिश्र जुयाः वा सम्प्रयोग जुयाः उत्पन्न जुइ। आः थ्व परेषण याये फुम्ह सु दु ले? थ्व गवेषण याये फुम्ह सु दु? थ्व संसारय् सुं हे मरु का, खः ला? थ्व चित्त नापं मेगु सम्प्रयोग लक्षण दुगु, सम्प्रयोग दुगु, सम्बन्ध जुइगु, ला, सम्बन्ध जुइगु, नियुक्त जुइगु धर्म चैतसिक खः। व चैतसिक 52 वटायात विभाजन यानाः, अले व 52 वटा चैतसिक, ला, योग्य कथं मिले जूगु तरिकां, योग्य कथं धाःगु छु, मिले जूगु तरिकां उगु उगु चित्तय्, व उगु उगु छगू छगू चित्तय् मिश्र जुयाः, मिश्र जुयाः सम्प्रयोग जुयाः थ्व उत्पन्न जुइ। थ्व चैतसिक उयाउ तरिकां उत्पन्न जुइ। आः गुयाउ तरिकां उत्पन्न जुइ? उयाउ माला माला बिज्याउ का, खः ला? व छगू छगू तरिकां व चित्त नाप सम्प्रयोग जुयाः थ्व उत्पन्न जुइ, नियुक्ति जुयाः थ्व उत्पन्न जुइ। अय्‌नं उत्पन्न जुइगु चैतसिकयात आः छगू छगू तरिकां विभाजन याना क्यं का। गथे चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुइगु अवस्था निगू दु का, दकसिबे नाप वनेथें कि। चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुइगु अवस्था निगू दु। निगू तरिकां दु। छगू जुल छु ले सर्वसाधारण लक्षण कथं, लक्षण निगू दु का। छगू छु ले सर्वसाधारण लक्षण कथं, छगू अलग अलग लक्षण कथं। आः सर्वसाधारण, सर्वसाधारण धइगु छु ला? साधारण, साधारण धइगु थुइ मथुइ जुयाः सर्व छगू थप यानाब्यूगु का। साधारण लक्षण व अलग अलग लक्षण धकाः धाइ। आः थ्व सर्वसाधारण धकाः जिं धायेत्यना छु ले, सब्ब चित्त साधारण धाःथें तुं हे थ्व सर्वसाधारण धकाः जिं थ्व शब्द तयागु छाय् ले झीत थुइकेत जक हे। थ्व झी अभिधर्मय् याना तयातःगु मरु थ्व। सर्वसाधारण धकाः तयातःगु मरु हे। हाकनं छपिनि मां वनी मालीबलय् दइ मखु थ्व। किताबय् थ्व दइ मखु थ्व। झीत थ्व थुइकेत जक थ्व शब्द छ्यलु पति। साधारण लक्षण धकाः झीसं काये ज्यू ला साधारण धकाः धयागु छु ले? कमन, कमन धाःगु नि ला। झी साधारण मनूत धकाः धाल ला। साधारण मनूत धाइ नि, साधारण मनूत। साधारण मनूत धाइपिं सुपिं? आम जनता धाइ नि, आम जनता। मला, ला, साधारण मनूत धकाः धाइपिं आम जनता। व थें तुं हे चैतसिकय् नं साधारण लक्षण कातल धकाः धाःसा सकसित नं मला, साधारण कथंगु लक्षण कातल धाःसा व स्वंगू तरिका दु का। छु ले अन्य समान अकुशल शोभन। ला, साधारण कथं काल धाःसा छु अन्य समान अकुशल शोभन। आः व हे साधारण कथं दुगु चैतसिकयात अलग अलग लक्षण कथं काल धकाः धाःसा अन्य समान व तेह्रवटायात अझ अलग अलग यात विभाजन याना वनेबलय् सब्ब चित्त साधारण, प्रकीर्णक, शोभन साधारण, विरति, अप्पमञ्ञ, पञ्ञा, अकुशल, नाना प्रकारं विभाजन याना वनी। थ्व अलग अलग तरिकाया लक्षण का थ्व। आः थ्व गजबया पतिं गय् ले धकाः धाःसा झी थ्व चित्त परमार्थ हे मखु का थ्व। चित्त परमार्थ हे मखु थ्व। आः चित्त परमार्थय् छगू हे स्वभाव लक्षण दुपतिं छगू छगू पुचः कथं व चित्तयात विभाजन यानातःगु दु का। आः गथे कि अकुशल चित्त। अकुशल चित्त धकाः काःसा छु ले धायेबलय् साधारण लक्षण का। अकुशल चित्त धाःसा साधारण लक्षण हुने, फुक्कयात नं साधारण। अले अलग अलग लक्षण धकाः धायेबलय् व छु ले धकाः धायेबलय् अलग अलग लक्षण छु ले धकाः धायेबलय् लोभ, द्वेष, मोह का हिं। लोभ, द्वेष, मोह धयागु अलग अलग जुल का। तर चित्तय् गय् याःगु दु ले धकाः धायेबलय् थ्व चित्त लोभ चित्त नं आठवटा दु नि। लोभ चित्त ग्वःगु दु? आठवटा दु। आठवटा। आठवटा दु नि। लोभ चित्त आठवटा दु। लोभ चित्त आठवटा जूसां नं अन च्वन सोमनस्स सहगत, सोमनस्स सहगत, सोमनस्स सहगत, सोमनस्स सहगत, उपेक्षा सहगत, उपेक्षा सहगत, प्यगू प्यगू दु। प्यगू प्यगू दु। ला, दिट्ठिगत सम्पयुत्त, दिट्ठिगत सम्पयुत्त, प्यगू दु। दिट्ठिगत विप्पयुत्त, प्यगू दु। असंखारिक प्यगू दु, ससंखारिक प्यगू दु, समान का। थ्व चित्तयात विभाजन याःसां नं व छगू हे लक्षण दयाच्वन, छगू हे स्वभाव दयाच्वन। तर चैतसिक 52 वटा दु, चैतसिक 52 वटा अलग अलग हे का। छगू छगूयात मिले मजू का। छगू चैतसिक मेगुत मिले मजू का। अलग अलग हे। वयागु लक्षण दुपति धर्मता का थ्व। छगू चैतसिक मेगु चैतसिकत मिले मजू का। जस्तै उदाहरणया लागि झी काये, सब्ब चित्त साधारण हे काये गइ। सब्ब चित्त साधारणय् छु दु? फस्स। फस्स नि सुरु जुइ ला। वनेम्वाः, न्ह्यःने वनेम्वाः ला, आः थुन जक। फस्स, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान। मखु, हला। खः ला? फस्स, वेदना, संज्ञा, चेतना, एकाग्रता, जीवित, मनसिकार धकाः न्हय्गू दु नि। व न्हय्गू चैतसिक न्हय्गू हे तरिका का। छगू छगूयात मिले मजू। अलग अलग हे लक्षण दुपति। अय् जुयाः थ्व निगू तरिकां झीसं थुइके माःगु का। न्हां छगू छु ले साधारण लक्षण कथं छगू का। साधारण लक्षण कथं स्वंगुयात विभाजन यात, अन्य समान अकुशल सोपान का। अलग अलग लक्षण कथं छु ले धायेबलय् 52 वटा तरिका का, 52 वटा। अलग अलग हे। सब्बचित्त साधारण सात अलग हे, प्रकीर्णक छ वटा दु अलग हे, सोभन साधारण 19 वटा दु अलग हे, विरति तीन वटा दु अलग हे, अप्पमञ्ञ अलग हे, आ पञ्ञाल छगू हे जुल। थ्व अलग अलग हे दु पति का। अय्‌जुया यक्व गम्भीर रूपं थुइकेमाः, साधारण कथं थुइका बिज्याहुँ। झी थ्व चैतसिक थुइकेत भचा थाकु। अय्‌सां झी बिस्तार बिस्तार वनी का। थ्व चित्त थें मखु का, हिं। चैतसिक एकदमै महत्त्वपूर्ण जू का। चित्तय्‌सकं नं चैतसिक बांलाक थुइके माः का। छाय्‌धाःसा चित्तयात सम्प्रयोग जुइगु धर्म हे चैतसिक का। चित्तयात चैतसिक सम्बन्ध जुल धाःसा तिनि व कुशल ला अकुशल धकाः निर्णय जुइ का। चित्त ला, चित्तया ज्या हे मरु का जिं कना ला, चित्त ला छु विजानन याइगु जक खः, आरम्मणयात विजानन। उइगु खेल हे मखु। अय्‌जुया फुक्क झीगु थ्व गुलि नं थ्व ला झीगु जीवनय् फुक्क खेल म्हिताच्वंम्हय्‌सित छु ले धाःसा पुरा हे ला झीगु जीवनय् खेल म्हिताच्वंम्हय्‌सित चैतसिक। चैतसिकया ल्हातिइ का। चित्तया ल्हातिइ हे मखु। झी व्यावहारिकं खँ ल्हायेत जक चित्त न्ह्यःने तइगु का। न्ह्यागु धाःसां मन, मन धकाः धाइ नि। ला मन, न्ह्यागु धाःसां मन का। व व्यावहारिक लोकय् झी छ्यलीबलय् जक धाइगु मन। ला, आ गुगु कि सूत्र पिटकय् न्ह्यागुलिं नं ला चित्तयात हे न्ह्यःने तयाः खँ ल्हाइ का। चित्तयात हे न्ह्यःने तयाः खँ ल्हाइ का। आ, जस्तै उदाहरणया लागि धम्मपदय् दक्वसिबय् न्हापांया गाथा हे का। दक्वसिबय् न्हापांया गाथालय् छु, मनो पुब्बंगमा धम्मा मनो सेट्ठा मनोमया। ला? चित्तया बारे वि अन व्याख्या जुइ का। चैतसिक अन धकाः अन नापं दुरु का धाइ मखु का। अय्‌जुया सूत्र पिटकय् झीत गुलि नं कनातःगु पति छु ले धायेबलय् चित्तयात प्रमुख यानाः, चित्तयात प्रमुख यानाः चित्तं फुक्कं याइ धकाः झीत कन। तर अभिधर्मय् वइबलय् चित्तया ज्या मखु, फुक्क हे चैतसिकया ज्या जुइ। चैतसिक सम्बन्ध जूगु अनुसारं चित्त छु खः धकाः निर्णय जुइ। हानं न्ह्यःने अझ जिं व्याख्या याये मानि दु। आःयात थन वःगु जुया। अय्‌जुया आः थ्व अलग अलग चैतसिकया अलग अलग लक्षण स्वभाव थुइकेगु तसकं जरुरी दु का। तसकं महत्त्वपूर्ण दु। छगू छगू अलग अलग थुइके माःगु पति। चित्त थें मखु। आ, चित्त धइगु पति छगू थुइकल ला मेगु थुइगु पति। सोमनस सहगत, दिट्ठिगत सम्पयुत्त, असंखारिक धकाः धाल ला, सोमनस गन गन दु, व फुक्कं थुइके अःपुल का। प्यथाय् दु अन। ला। दिट्ठिगत सम्पयुत्त गन गन दु, प्यथाय् दु। विप्पयुत्त गन गन प्यथाय् दु। असंखारिक गन प्यथाय् दु। ससंखारिक प्यथाय् दु। छगू थुल ला मेथाय् थुइ का। तर चैतसिक अय् यानाः थुइ मखु। चैतसिक 52 वटा, 52 वटा तरिका। 52 वटा तरिकां हे थुइके माःगु दु। व अय्‌जुया अलग अलग लक्षण दु पति द। साधारण कथं काल धाःसा अन्य समान अकुशल सोभन धकाः थुइकूसां गात। अलग अलग कथं वनेबलय् थ्व 52 वटा, 52 वटा तरिकां हे थुइ। शब्दयात छुं हे व्याख्या मयानि, व व्याख्या याये मानि थ्व। ला, थ्व शब्दया अर्थ जिं व्याख्या मयानि। आः झी वनी, पेजय् वनी का। का मेगु पेजय् वनी ला, थ्व दु नि। छपिन्त सकसिनं आम स्क्रिनय् तःगु यानाः स्वयाबिज्याहुँसा थन व छगू छु चित्र दु, व चित्रयात छकः तःगु यानाः स्वयाबिज्याहुँ। थःगु स्क्रिनय् मोबाइलं स्वःसां नं तःगु यानाः स्वये ज्यू। डेस्कटपय् स्वःसां। थन हे च्वने। झीगु, का, छु जुल? झीगु शीर्षक छु ले? चित्त चैतसिक स्वभावया लक्षण। चित्त चैतसिकया स्वभावया लक्षण धाःसां ज्यू है। चित्त चैतसिकया स्वभाव लक्षण। बांलाक स्व। थुकिं झीत यक्व हे ज्ञान बी का। ला। आः थन पुरा हे चैतसिक 52 वटायात विभाजन ला। व गुगु ह्याम्हु दु नि, ह्याम्हुगु। ह्याम्हुगु, थ्व ह्याम्हुगु जिं का थ्व नकतिनि होश दत का। थ्व ह्याम्हुगु अकुशल जुइमाः खनिसा जितः मिले मजू ला? जितः थ्व कन्फ्युज जुल का। थ्व ह्याम्हु अकुशल जुइमाः का। ह्याउँत अन्य समान च्वइतल का भन्ते। थुइत अकुशल जुइ। अमित अकुशल जुइमाः का ला। जिं अय्‌जुयाः न्ह्याक्व स्वःसां हे गुबलें गुबलें व लुइके फइ मखु का। जिं थन च्वयातयागु ला ह्याम्हु अकुशल धकाः हे खः ला। अमित ह्याम्हुइत झी अकुशल याये का है। ठ्याक्क उल्टै याये ज्यू ला, मिले याये ज्यू ला। मिले मजूसा म्वाः ला। व जिं क्वय् नं तयातयागु नि अकुशल ह्याउँगु वर्ण धकाः। च्वय् जक अन चित। आइत थ्व अन उकै बिचाः याये माली। थ्व ह्याम्हु स्वंपति दु नि, व ह्याम्हु स्वंपति, व उकेत अकुशल धकाः थुइके, थुकी च्वंयात अन्य समान धकाः याउ। उलि यात ला झीत गाः का। जिल, जिल, जिल। का हिं। का बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ हिं, तसकं महत्त्वपूर्ण जू छपिन्त, थ्व चैतसिकया बारे, थुलि हे झीत पुरा हे थुइकेत गाः का हिं। अलग अलग मखु कि, आः थन जिं थ्व छपिन्त निगू तरिकां क्यना नि, छगू छु साधारण लक्षण कथं, छगू अलग अलग लक्षण कथं धकाः नि। आः झी साधारण लक्षण कथं नं वनेत्यनागु थ्व हिं। निगू तरिकां थ्व चैतसिक थुइकेत ज्यू का। छगू साधारण कथं, साधारण लक्षण कथं थुइकेगु, छगू अलग अलग लक्षण कथं थुइकेगु पति। आः जिं कन्टिन्यू छु ले धाःसा साधारण लक्षण कथं। बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ का। एरो तयाबिज्याहुँ, थन दु। ह्याम्हुपति दु नि थ्व ह्याम्हु। ह्याम्हु अन गुलि 14गू दइ का। ल्याखं स्वःसां नं जुकं ला 14गू दइ का। 14गू दइ का। व छु ले अकुशल। हाँ, व ह्याम्हुगु अकुशल का। अनं लिपा म्हासुपतिं दु का। व म्हासुपतिंत अन्य समान धाइ का। म्हासुपतिं अन्य समान का। अनं लिपा वामुपतिं दु, व वामु छु ले धायेबलय् शोभन का। शोभन, शोभन। अनं लिपा थन वँचु छगू जक दु का, वँचु, खः ला, वँचु छगू। व छगू छु ले धायेबलय् चित्त का। ला। आः थ्व फुक्कं पुचः कथं दुपतिं का। थथे दइगु झीगु मनय् नं, ला, चित्त नं, चैतसिक नं थथे पुरा हे थ्व छपाय् छजि जुयाच्वने दइगु का थ्व। झीगु मनय् च्वं, मनय् थथे छपाय् छजि जुयाच्वने दइगु का। आः अझ ला झीत थ्व थथे छपाय् छजि जुयाच्वंसां नं झीत थ्व आः वर्णया आधार कयाः थुइकेत थथे यानाः छुटे यानाः तये दु का। ह्याम्हुगु अकुशल, वामुगु शोभन, ला म्हासुगु अन्य समान, चित्त वँचु, ला थथे यानाः झीत थ्व छगू गु कि थ्व चित्रया आधार कयाः, अथे मखुसा कलरया आधार कयाः, वर्णया आधार कयाः झीत थुइकेगु दनि। तर झीगु मनय् दुने ला थ्व अकुशल ह्याम्हु, अन्य समान म्हासु, शोभन वामु, मन वँचु धकाः यानाः दइ ला झीगु चित्तय् दुने? दइ ला? दइ कि मदइ? 10गू मनय् तुं ला दइ मखु नि। 10गू मनय् तुं ला थ्व फुक्कं तुं नि छपाय् छजि जुया च्वनी का। व छपाय् छजि जुयाच्वंपतियात पुरा मिक्स, हला, पुरा मिक्स जुयाच्वं। व पुरा मिक्स जुयाच्वंपतियात, हला, थ्व अकुशल धकाः छुटे याउ, थ्व शोभन धकाः छुटे याउ, थ्व अन्य समान धकाः छुटे याउ, थ्व चित्त धकाः छुटे याये फु, थ्व लोकय् सुइत याये फु ज्या थ्व। व छपाय् छजि जुयाच्वंगु थासय्त। थथे यानाः अलग अलग छुटे यानाः, हला, कने फुम्ह, थथे यानाः अलग अलग यानाः छुटे यानाः क्यने फुम्ह, थ्व लोकय् सु दु? सुं हे मरु। भगवान बुद्धयात जक याये फु ज्या का थ्व। जिं न्हाचः धया नि, थ्व मानव इतिहासय् थथे यानाः छपाय् छजि जुयाः चित्त व चैतसिक थथे यानाः छपाय् छजि जुयाच्वंयात अलग अलग यानाः थथे यानाः छुटे यानाः परेसन यायेगु धइगु साधारण परेसन मखु। आर्य परेसन धइ थुयाउत। आर्य परेसन। आर्य परेसन यानाः ला ज्ञान काये फुम्ह जक थथे यानाः झीत छुटे याना बी फइ का। भगवान बुद्धं झीत वयाउ छपाय् छजि छथाय् दइपति मिश्र जुयाच्वंपति, मला, फुक्कय् नापं प्यपुनाच्वंगु तासय् जुयाच्वंगुयात अलग अलग छुटे याना क्यन। थ्व अकुशल, थ्व शोभन, थ्व अन्य समान, थ्व चित्त धकाः याउ परे, थ्व गजब पति। याये फु ज्या मखु, तर भगवान बुद्धं याना बिज्यात, क्यना बिज्यात। ला, मेव छुके नं थ्व अय्‌ना छुटे याना विस्तार यानातःगु दइ मखु का। सूत्र पिटकय् गनं नं थथे याना छुटे याना क्यनातःगु दइ मखु का। अभिधर्मय् जक दइ का थ्व छुटे याना क्यनातःगु। थथे थथे याना छुटे छुटे याना अलग अलग याना टुक्रा टुक्रा याना छ्वयेगु। आः झी थ्व परमार्थ धर्म माःवनीगु ज्या नि थ्व ला। परमार्थ धर्म माःवनीगु ज्या थ्व झीगु। चित्त परमार्थ, चैतसिक परमार्थ, रूप परमार्थ, परमार्थ धर्म माःवनीगु पतिं ज्या। थथे यानाः भगवान शास्तां ला गुकी परमार्थ धर्मयात लुइका बिज्यात। आर्य परेसन यायां यायां, आर्य गवेषण यायां यायां ला सत्य धइगु छु, थ्व परमार्थ धर्म छु खः धकाः थथे यानाः यानाः परेसन यायां यायां वसपोलं चित्त परमार्थ सत्य धर्मयात लुइका बिज्यात। चैतसिक परमार्थ सत्य धर्मयात लुइका बिज्यात। थ्व हे आर्य परेसन यानाः हे। ला, का, आः झी थुके दुहां वनी, बिस्तारं झी दुहां वनी। याना दुहां वनी। थ्व आः दकिसे न्हापां झी थुइकी कि ह्याम्हु दु नि, थन हे जिं थुइकी, ह्याम्हु। ह्याम्हुपति, ह्याम्हुइत ला झीसं ह्याम्हु धकाः धाइ। व ह्याम्हुइत नां बियातःगु छु? अकुशल नि, ह्याम्हुइत नां बियातःगु छु? अकुशल। वाम्हुइत नां बियातःगु छु? शोभन। शोभन। ला। शोभन धाउपति कुशल धाउ का नि। तर चैतसिकय् कुशल अकुशल धकाः मखु का, शब्द पाकातःगु दु का। अकुशलत अकुशल हे धाल, तर कुशलयात शोभन धाल का। शोभन धइगु छु? बांलाःगु धाउ नि। बांलाःगु। शोभन धइगु अर्थ छु? बांलाःगु, ज्यूगु, भिंगु, ला, उकियात शोभन धाइ का। आः थन थुइका बिज्याहुँ कि, दकिसे न्हापां थुइकी, थ्व ह्याम्हु व वाम्हु, थ्व वर्ण जिं वर्ण थुइकी, लिपा अन वाक्य थुइकाबी। क्वय् उकियात वाक्य कथं दु का। थ्व ह्याम्हु व वाम्हूगु नि, बांलाक वने थुइकी। ह्याम्हु व वाम्हूगु खँ ला, ह्याम्हूगु नापं वाम्हूगु गबलें मिश्र जुइ मखु का। दकिसे न्हापां वरि थुइकी। ह्याम्हूगु वाम्हू गुबलें मिश्र जुइ मखु। ह्याम्हु ह्याम्हुथाय् दइ, वाम्हु वाम्हुथाय् दइ का। खँ ला, कलर नं मिले मजू नि ला, कलर मिले जू ला, मजू ला। ह्याम्हु ह्याम्हु हे जुइ, वामु वामु हे जुइ। ला, ह्याम्हु गुबलें नं वामु जुइ मखु, वामु गुबलें नं ह्याम्हु जुइ मखु। अय् धयो छु ले धकाः धायेबलय् अकुशल धयोपति कुशल नाप गुबलें सम्प्रयोग जुइ मखु धाःगु का। कुशल गुबलें नं अकुशल नाप सम्प्रयोग जुइ मखु धाःगु। थ्व निता गुबलें मिले जुइपति धर्म मखु का। हें? थ्व कुशल, अकुशल व शोभन धयोपति गुबलें नाप मिले जुइपति मखु का। परम शत्रु समान का। ह्याम्हु गुबलें नं वामु नाप मिश्र जुइ मखु, वामु गुबलें नं ह्याम्हु नाप मिश्र जुइ मखु। थ्व निता लः व मि थें, लः व मि। उपमा ब्यू खःसा थुकेत छु धाइ? लः व मि थें का थ्व। ला, अकुशल धइगु मि समान, कुशल वा शोभन धइगु लः समान। आ, लः व मि गुबलें नं मित्रता जुइल कि मजुइ? मिले जुइ? लः व मि? जुइ मखु। गुबलें मिले जुइ मखु। लः व मि गुबलें मिले जुइ मखु। ला, अय्‌जुया आइत थुइकि गुगु ला, आ थ्व छपिन्सं, आ थ्व नितने जिं थुइकेगु ला। ह्याम्हु धयुपति अकुशल जुल, मि समान, शोभन वा कुशल धकाः धइगु वामु जुल, लः समान, लः व मि गुबलें नाप सम्प्रयोग जुइ मखु, गुबलें नियुक्ति जुइ मखु, गुबलें मिश्र जुइ मखु, गुबलें नाप सम्बन्ध जुइ मखु। थ्व अलग अलग हे धर्म का। अलग अलग हे धर्म। अनं लिपा हाकनं थ्व अकुशलय् नं दुने छगू छगू कलर पाः का ला। थुके बांलाक सी दइ मखु, गुलिं हाकु हाकु धाः, गुलिं ह्याम्हु ह्याम्हु धाः, गुलिं ह्याम्हु च्वं, गुलिं गय् गय् दुनि सा ला। ह्याम्हु ला ह्याम्हु खः, तर फुक्कं ह्याम्हु मखु हिं वन। लाइट व डार्क दु भन्ते। लाइट नं दु, लाइट दु, डार्क दु, तर व अन 14 वटा दु अन। व 14 वटा नं फुक्कं ह्याम्हु धाःसां ह्याम्हु मखु का व। छगू छगू पाः नि का व। अय्‌या अर्थ छु ले? साधारण कथं काल धाःसा, बांलाक थुइका कयाबिज्याहुँ। साधारण अर्थ कथं, साधारण लक्षण कथं काल धाःसा, थ्व फुक्क हे अकुशल, थ्व फुक्क हे अकुशल, छगू शब्द नं वन का। तर छगू छगू व 14 वटा छगू छगू पाः का। अलग अलग हे दु। थ्व अकुशलय् नं अलग अलग हे लक्षण दनि का हाकनं दुने। अय्‌जुया निगू दु थुके, हिं? निगू तरिकाया दु थुके। छगू साधारण कथं लक्षण जुल, ह्याम्हु फुक्क साधारण कथं लक्षण कथं काल धाःसा छु व? उकेत छु धाउ? साधारण कथं? अकुशल। फुक्कसित नं छु धाउ? अकुशल धाउ का। साधारण कथं काल धाःसा फुक्कं अकुशल का। तर उके दुने हुँ खँ ला छगू छगू कलर पाः नि का व, पाकातःगु छाय् ले धायेबलय् उके दुने नं अलग अलग लक्षण दनि का व। अकुशलय् दुने नं अलग अलग लक्षण दनि का। आ, व अलग अलग लक्षण छु ले? थ्व 14 वटा अलग अलग लक्षण दु छु ले? हँ? मोह, अहिरिक, अनोत्तप्प, उद्धच्च, लोभ, दिट्ठि, मान, दोष, इच्छा, मच्छर्य, कुक्कुच्च, थीनमिद्ध, विचिकिच्छा आदि कथं अलग अलग दनि। एगु अलग अलग तरिकाया दु का। हिं? साधारण कथं फुक्कं अकुशल, अलग अलग कथं अलग हे दनि का थ्व। हिं? व थें तुं हे शोभन वामु खः, वामुस्वंपति, हिं? वांगु वर्णयात झीसं नां बिया छु शोभन धकाः। साधारण कथं काल धाःसा व फुक्कसित नं वामुत छु धाइ? शोभन धकाः नां बिल का। अलग अलग कथं कात धाःसा अलग हे दु का। सद्धा, सती, हिरि, ओत्तप्प, ला व फुक्कं का। अलोभ, अदोष, अमोह, तत्र मज्जता आदि कथं हिं व अलग। आः झी आइत अलग अलग बारे, अलग अलगया लक्षण माःगु मखु, आइत छु साधारणया लक्षण मालाच्वंगु थ्व, साधारण लक्षण। साधारण लक्षण। आः छगू झी आः थुइके कि, गुकी, आः थुकेत खँ ला। अनंलिपा थ्व जिं धया। अकुशल ला, अकुशल धइपति ह्याउँम्ह जुल, शोभन धइ ह्वाउँम्ह जुल, आः थ्व ला थुपिं निता गबलें नं सम्प्रयोग जुइ मखु। थ्व निता लः व मि थें गुबलें नापं उत्पन्न जुइ मखु का। गुगु चित्तय् अकुशल चैतसिक दइ, उगु चित्तय् शोभन चैतसिक दइ मखु का। हला, बांलाक न्यनाबिज्याहुँ। व चित्त गन दु, चित्त छगू दु, हला, वँचु, वँचु। आः थ्व जितः व लिकया क्यने मफु होला। आम जिं लिकया क्यने मफु, आम ला, अय्‌जा थ्व फुक्कं शब्द प्रयोग यानाः जिं क्यनाच्वना का। थ्व वँचु दुने चित्त छगू दु। थ्व चित्तय् अकुशल चैतसिक थ्व वँचुलि व गुलि ह्याउँम्ह दुने, ह्याउँम्ह। ह्याउँम्हपतिं थ्व वँचुलि दुने, वँचुलि। थ्व ह्याउँम्हपतिं वँचुलि सम्बन्ध जुल धाःसा, अय् दइ छु ले चित्तय् अकुशल चैतसिक सम्बन्ध जुल धाःसा, व अकुशल चैतसिक दुगु चित्तय् गबलें नं शोभन चैतसिक दइ मखु का। शोभन चैतसिक मिले जुइ मखु का। छाय् धाःसा इपिं निम्ह लः व मि थें न्ह्याःपिं नापं च्वने फइ हे मखु का। तर चित्तय् ला अकुशल नं वयाच्वनी, शोभन नं वयाच्वनी। शोभन नं वइ। चित्त धइम्ह छु ले, चैतसिक न्ह्यागु दःसां काइम्हपति ला। अकुशल, थथे यानाः चित्त दुने, थ्व चित्त साधारण कथं तसकं बांलाःपति। स्वभावं हे चित्त धकाः धइपति तसकं बांलाःपति का। प्रभास्वर धाइगु थ्व चित्त। ला, चित्त धइगु स्वभावं हे प्रभास्वर। व ला, बांलाः, बांमलाः, ज्यूगु, मज्यूगु, भिं, मभिं धकाः मरु का। चित्त स्वभावं हे, प्रकृति स्वभावं हे चित्त धइगुपति प्रभास्वर, बांलाः। आः थ्व बांलाःगु चित्तयात बांमलाकीम्ह व बांलाकीम्ह सुनां ले धकाः धायेबलय् चैतसिकं। थ्व चित्तयात बांलाकीम्ह नं चैतसिक, चित्तयात बांमलाकीम्ह नं चैतसिक हे का। यदि थ्व चित्तय् अकुशल चैतसिक वल धाःसा उकियात छु नां बी? अकुशल चित्त धकाः नां बी का। चित्तयात, चित्त ला छगू जक हे नि, चित्त छगू जक खः। व चित्तयात अकुशल 14 वटा दु। व अकुशल 14 वटा मध्ये छगू वल धाःसा, छगू सम्प्रयोग जुल धाःसा, छगू नियुक्ति जुल धाःसा, व चित्तयात छु नां बी? छु नां ब्यू? अकुशल चित्त धकाः नां बी। अकुशल चित्त धकाः बी। अकुशल चित्त धकाः नां बी। यदि थ्व चित्त छगू जक दु खः, थ्व चित्तयात अन वामु, वांगु। व वांगु ला सम्बन्ध जुवल धाःसा, थ्व चित्तयात थ्व वांगु वर्ण सम्बन्ध जुवल धाःसा, वांगु धइगु शोभन। अले व चित्तयात छु नां बी ले? शोभन चित्त। शोभन चित्त नं धाःसां ज्यू, कुशल चित्त धाइ। धायेबलय् चित्त ला प्रकृति कथं ला छगू जक हे खः। ला अकुशल चैतसिक सम्बन्ध जू वःसा अकुशल चित्त धाल। शोभन चैतसिक सम्बन्ध जुल धाःसा कुशल चित्त धकाः धाल। अय्सा कुशल चित्त, अकुशल चित्त धकाः विभाजन जुइगु छुकिया आधारं ले? चैतसिकया आधारं। चैतसिकया आधारं निर्णय जुइ। चैतसिकया आधारं हे। बांलाक थुल थ्व तसकं बांलाक थुइ, झीपिं थ्व मथुइकं न्ह्यःने वनाः थुइ मखु जो। थ्व छगू बांलाक थुइका बिज्याहुँ। स्वभाव, चैतसिकया लक्षण थ्व, स्वभाव, चैतसिक स्वभावया लक्षण थ्व। थ्व स्वभाव। थ्व निगू स्वभाव बांलाक थुल? गुगु चित्तय् अकुशल। क्लियर जू का। थ्व डायग्राम दुलिं बांलाक थू का। अय्‌जुयाल ज्यू नि, अय्‌जुयाल ज्यू नि। चित्तय् गुबलय् अकुशल सम्बन्ध जुइ, अन शोभन चैतसिक दइ मखु। चित्तय् गुगु अवस्थाय् सोभन चैतसिक दइ, उबलय् अकुशल चैतसिक दइ मखु का। छाय्? इपिं निम्ह मिले मजू। मि व लः थें न्ह्याःपिं मिले जुइ मखु नि। आः झी नं छेँय् मखं ला गुलिं गुलिं लः व मि थें न्ह्याःपिं दइ, मिले जुइ मखु। ला? व थें तुं थुपिं निम्ह नं छथाय् दइ हे मखुपिं है। आः मेगु छगू झी थुइके। थ्व अन्य समान, थ्व अन्य समान धइपति गजब पुम्पति। हला। थ्व अन्य समान धइम्ह गुयाम्ह धाःसा, थ्व अन्य समान 13 वटा दु। थ्व अन्य समान गुयाम्ह ले धकाः धाःसा, सु वल व नाप मिले जुइम्ह का। अन्य समान 13 वटा, म्हासुगु, म्हासुगु हे। ला, आः गुलिं गुलिं दुने, आः थ्व अकुशल व शोभन धकाः धइम्ह ला परम शत्रु समान जुल, इपिं निम्ह गबलें मिले जुइपिं मखु। ला, लः व मि थें न्ह्याःपिं। तर थ्व म्हासु अन्य समान गुयाम्ह ले धकाः धाइबलय् सकसिनं नाप हे मिले जुइम्ह का। सकसिनं नाप हे मिले जुइम्ह का। सकसिनं नाप मिले जुइम्ह धइगु गथे ले धाइबलय्, ला, यदि थ्व अकुशल दु नि, अकुशल, अकुशलय् तिसा, थ्व अकुशल ह्याउँपति अकुशल, यदि अकुशल अन्य समान नाप सम्बन्ध जुल धाःसा, हला, थ्व अकुशल अन्य समान नाप मिले जुयाः चित्तय् उत्पन्न जुल धकाः धाःसा, थ्व अकुशल दु नि, थ्व अकुशल वल धाःसा, थ्व अन्य समान गुया जुइ ले धायेबलय् अकुशलयो स्वरूपय् काइ का व। अन्य समान अकुशल नाप मिले जुल धाःसा थ्व अन्य समान अकुशलयो स्वभावय् काइ का। अन्य समान धइम्ह अकुशल मिले जूसा अकुशलयो स्वरूप काइम्ह, शोभन मिले जुल धाःसा शोभयो स्वरूप काइम्ह पति। अन्य समान धइम्ह उयाम्ह का। धायेबलय् ला न्ह्याथाय्त नं एडजस्ट जुइ फुम्ह का। न्ह्याम्ह नाप नं मिले जूम्ह का अन्य समान धइम्ह। आः थ्व स्वम्ह, स्वम्ह दु हिं थन, मेन स्वम्ह दु, चित्त अलग हे जुल, चैतसिकय् थन स्वम्ह दु का। ला अन्य समान, छु अकुशल शोभन धइगु ला थ्व हे थुल, निम्ह ला गु हालतय् मिले मजू। शोभन दुथाय् अकुशल दइ मखु, अकुशल दुथाय् शोभन दइ मखु। तर अन्य समान अथे मखु। अन्य समान गुयाम्ह अकुशल अन्य समान नाप मिले जूसा अकुशलयो स्वभावय् क्यनीम्ह, उइगु हे स्वभाव क्यनीम्ह अन्य समान। यदि अन्य समानय् शोभन मिले जुल धाःसा शोभनयो स्वभाव क्यनीम्ह। थाय् स्वयाः बौ बीमाः धाइ नि ला। झी नेवाः भाषाय् दुने उया उखान छु ला। भुत स्वयाः बौ। थाय् स्वयाः। भुत स्वयाः। भुत स्वयाः बौ। छु? भुतयात स्वयाः बौ। भुत स्वयाः नं धाइ, मला, थाय् स्वयाः नं धाइ का। जिं न्यनातःगु उप थाय् स्वयाः धाइ का। मला। आः थ्व अन्य समान धइम्ह गुयाम्ह ले धायेबलय् थाय् स्वयाः ज्या याये सःम्ह का। अकुशल वःसा अकुशल तरिकां व्यवहार याये सःम्ह, शोभन वल धाःसा शोभनयो तरिकां व्यवहार याये सःम्ह। अय्‌जुयाः थुकियात छु अन्य समान धाइगु। आः थ्व गुलि 13 वटा दु का। थ्व 13 वटा हे उयापिं का। अकुशल नाप नं ठिक्क, शोभन नाप नं ठिक्क। न्ह्याम्ह हे वयेमा वेलकम का। थ्व अन्य समान। अले अकुशल अन्य समान नाप मिले जुयाः चित्तय् उत्पन्न जुल धाःसा वं अकुशल स्वभावय् क्यनी का। अन्य समानय् शोभन नाप मिले जुल धाःसा व चित्तय् ला शोभनयो हे स्वभाव क्यनी का। आः व गय् यानाः क्यनी, गथे यानाः क्यनी धकाः जिं लिपा धयागु। अन्य समान आःयात थुइके माःनि, थ्व अन्य समान झी लिपा थुइ। आः थ्व निगुलिं थुइकेगु का। अकुशल शोभन। अकुशल शोभन है। का आः थ्व अकुशलयो पतिं छपिन्त जिं थुइके ले हाकनं अन वये का। अकुशलयो स्वःसा नं क्वय्। अकुशल ह्याउँगु वर्णयात अकुशल धाइ, 14 वटा दु का। अकुशलय् आः झी ब्वनाइ नि, अकुशलयो स्वभाव नि, अकुशलया लक्षण छु ले? अकुशल चैतसिकय् दुगु लक्षण मेगु गुगु चैतसिकय् मरु हं। अकुशल चैतसिकय् दुगु गुगु स्वभाव खः, चैतसिक 52 वटा दु। व 52 वटा चैतसिक मेथाय् गनं हे दइ मखु। व लक्षण अकुशलय् दुगु लक्षण अकुशलय् जक हे दइ का। मेथाय् गनं हे दइ मखु। अय् धइगु अकुशल 14 वटा दु। 14 वटा वने धुंकाः 52 वटा गुलि बाकी दनि? मेगु गनं हे लक्षण दइ मखु। व अकुशलय् जक हे दइ हं। हिं, अकुशलय् जक हे दइ। उकियात हे छु? खः, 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 हिं। अलग, खः, खः। उकियात हे अलग लक्षण खने दु। थ्व धाःगु छु ले धकाः धायेबलय् थ्व उकियात धाःगु छु, अकुशलयात धाःगु। अकुशलयात हे अलग लक्षण दु धाःगु का। मेगु छुकिं नं लक्षण मरुगु, मेगु छुकिं नं स्वभाव मरुगु ला लक्षण वा स्वभाव अकुशल चैतसिकय् जक दइ हं। अकुशल चैतसिकय् जक दइ का। अकुशल चैतसिकय् दइगु स्वभाव, व खँ ल्यूने। अकुशल चैतसिकय् दइगु स्वभाव गुयागु ले धायेबलय् अकुशल चैतसिकय् दइगु स्वभाव छु ले? मन हिस च्वनेगु। हला, मन पुइगु, मन प्वले जुइगु, मन ताते जुइगु, मन छु तापन जुइगु स्वभाव। थ्व मन हिसि च्वनेगु, मन पुइगु, मन प्वले जुइगु, मन ताते जुइगु, थ्व फुक्कयागु लक्षण मेगु छु चैतसिकय् दइ मखु। व स्वभाव छुके दइ ले? अकुशल चैतसिकय् जक दइ हं, अकुशल। अकुशल चैतसिकय् जक दइ हं, मेगु छुके दइ मखु का। थुल। आः 3 नम्बरय् मन हिसि च्वनेगु, मन पुइगु, मन प्वले जुइगु। ला, अझ मेगु शब्द थपिन्सं न्ह्याक्व धाःसां ज्यू। मन ला पिस च्वना वइगु, झी यक्व शब्दत दु नि ला नेवाः भाषां। हिस च्वनेगु, छु पुइगु, ला, व थें तुं हे पिस च्वना वइगु, ताते जुइगु, प्वले जुइगु, ला, नाना प्रकारको शब्द छपिन्सं गुलि शब्द तये फु तया बिज्याहुँ। व गुगु व स्वभाव ला मेगु चैतसिकय् गनं नं खने दइ मखु। गुगुलिं नं खने दइ मखु। थ्व स्वभाव छुके दइ? थ्व ह्याउँगु वर्णय् जक दइ का। थ्व ह्याउँगु वर्णय् जक दु। थ्व ह्याउँगु वर्णय् छु दइ? पुइगु नं दु, ला, हिस च्वनेगु नं दु, ला, व थें तुं हे तापन जुइगु नं दु। वया स्वभाव थ्व ह्याउँगुलिइ जक दइ। थुकियात जक अलग जूगु स्वभाव हं थ्व। मेगुलिइ दइ मखु। थ्व अकुशल चैतसिकया विशेष लक्षण। आः झीसं न्यन धाःसा अकुशल चैतसिकया विशेष लक्षण छु खः धाःसा छु धायेगु? वा थ्व ह्याउँगु वर्णया स्वभाव गथे? हिसे च्वनेगु, पुइगु, प्वले जुइगु, ताते जुइगु। का। थ्व ह्याउँगुलिइ दुगु लक्षणया स्वभाव वा अकुशलय् दुगु स्वभाव छु ले धकाः धायेबलय् व अकुशल चैतसिकया विशेष वा अकुशल चैतसिकया लक्षण स्वभाव छु ले? मन हिस च्वनी, मन पुइ, मन ताते जुइ, ला, मन प्वले जुइ। उयागु लक्षण दुगु पति का थ्व। थ्व ह्याउँगु दइ उयागु पति का थ्व। आः वांगु नं स्वः नि, वांगु उकसंलि स्वये, वांगु छकः नं गय् दु धकाः छकः स्वये। मेगु पेजय्। भन्ते, न्हाचः चाहिँ झीसं व ह्याउँगु व म्हासु चेन्ज याना, अले थ्व 13 14 नं चेन्ज याये माः कि म्वाः? म्वाः, म्वाः, म्वाः। म्वाः? क्वय् मिले जू, क्वय् मिले जू। ए, ए। हस्, भन्ते। का तःगु याना चाहिँ का। आः वांगु वर्ण धाःगु छु शोभना चैतसिक। गन गन वन, व मेमेथाय् वन। आः मखु। अझ मेगु पेज नि। बांलाक स्वयाबिल हुँ। ला, थ्व वांगु वर्ण ला, झी हाकनं अन वनी, आः वांगु धइगु छु शोभन चैतसिक। आः शोभन चैतसिकया पति स्वभाव, लक्षण गथे ले? शोभन चैतसिकय् दुगु लक्षण मेगुलिइ छुकी नं दइ मखु। मेगुलिइ दइ मखु थ्व। थ्व शोभन चैतसिकय् जक दइ का, मेगुलिइ दइ मखु का। अले शोभनया स्वभाव गथे ले? शोभन चैतसिकया स्वभाव गथे ले? लय्ताइगु स्वभाव। ला, वंकं तयातःगु खँ। लय्ताइगु स्वभाव, प्रसन्न जुइगु स्वभाव, प्रफुल्ल जुइगु स्वभाव, हर्ष ताइगु स्वभाव, खुसी जुइगु स्वभाव, ला, सन्तोष जुइगु स्वभाव, यक्व दु का। ला, जिं फुक्कं तया मतया, आः थःथः तयेगु है। शोभन चैतसिकया स्वभाव गथे ले? मन लय्ताइगु स्वभाव, प्रसन्न जुइगु स्वभाव, प्रफुल्ल जुइगु स्वभाव, हर्ष ताइगु स्वभाव, खुसी जुइगु स्वभाव, सन्तोष जुइगु स्वभाव, ला, व फुक्क का। आः मन लय्ताइगु, मन प्रसन्न जुइगु, मन प्रफुल्ल जुइगु, मन हर्ष जुइगु, मन खुसी जुइगु, थ्व स्वभाव मेगु चैतसिकय् गनं नं खने दइ मखु। थ्व वांगुलिइ जक खने दइ पति का। थुकियात हे अलग जूगु लक्षण खः। थुकियात धाःगु छु? शोभनयात हे अलग जूगु लक्षण थ्व। शोभनयात अलग जूगु लक्षण छु ले? लय्ताइगु। प्रसन्न जुइगु, प्रफुल्ल जुइगु, हर्ष जुइगु। खुसी जुइगु। का। आः शोभन चैतसिकया स्वभाव व का। ला। शोभन चैतसिकया स्वभाव व का। का। अन्य समान वये मखुनि, हाकनं न्ह्यःने वने स्व। न्ह्यःने बिज्याहुँ। न्हाचःया चित्रय् याना बिज्याहुँ। का। थःथः तःगु याना स्वये बिज्याहुँ नि। का आः स्व, ह्याउँगु स्वभाव। ह्याउँगु स्वभावय् छु दु? ह्याउँगु स्वभाव धइगु छु? अकुशल। थ्व अकुशलया लक्षण छु? प्वलय् जुइगु स्वभाव दु। पुइगु स्वभाव दु। ला मन हिसि पिसि च्वनीगु स्वभाव दु। मन तातय् जुइगु स्वभाव दु। मन दुःखय् जुइगु स्वभाव दु। मन पीडा जुइगु स्वभाव दु। धायेबलय् गुगु थ्व ह्याउँगु ला, थ्व ह्याउँगु वर्णय् दुने झीसं गुलि नं धाइ नि, मन चित्त दुःखय् जुल। चित्त दुःखय् जूगु स्वभाव नं उके हे का। ला मन पीडा जूगु स्वभाव नं उके हे का। टेन्सन वइगु नं उके हे का। डिप्रेसन वइगु नं उके हे का। थौंकन्हय् गुलि नं इंग्लिश शब्द तयाः झीसं खँ ल्हाइगु पति व फुक्कं वइगु छुके? अकुशल स्वभावय् दइगु पति। अकुशल, अकुशल हे। थ्व ह्याउँगुलिइ दइगु का छु। टेन्सन नं उके वइगु, डिप्रेसन नं उके वइगु, पीडा नं उके वइगु, दुःख नं उके वइगु, हिस च्वनीगु स्वभाव, पिस च्वनीगु स्वभाव, प्वलय् जुइगु स्वभाव, तातय् जुइगु स्वभाव, थ्व फुक्क गुके दु? अकुशलय् दु, अकुशलय्। अकुशलया स्वभाव हे उया हो। आः सुं छम्हसिं न्यन धाःसा, अकुशलया स्वभाव छु ले? अकुशल चैतसिकया स्वभाव छु ले धकाः धाःसा, छु धाये? व फुक्कं धायेगु का। मन हिस। छु धाये? लुमं लुमं फुक्कं धयाबिज्याहुँ। मन हिस च्वनेगु, मन पिस च्वनेगु, मन प्वलय् जुइगु, मन दुःखय् जुइगु, मला, मन पीडा जुइगु, मनय् टेन्सन वइगु, मनय् डिप्रेसन जुइगु, थ्व फुक्क हे का। फुक्क शब्दत तये ज्यू उके। आः हाकनं सम्बन्धी। आः गु थुके थ्व ला चैतसिक नि थ्व। मला, थ्व चैतसिक। आः बिचाः या। मन गु चाहिँ हिस च्वनेगु स्वभाव दुगु चैतसिक। हिं बांलाक न्यना बिज्याहुँ हिं। आखन क्वय् वा, क्वय् मा, च्वय्, च्वय्। वय् चित्रय् स्वया बिज्याहुँ। क्वय् वने म्वाः। आः क्वगु नं। हिस च्वनेगु स्वभाव, पिस च्वनेगु स्वभाव, चित्त दुःखय् जुइगु स्वभाव, दुःख जुइगु स्वभाव, यदि चित्त नाप सम्बन्ध जुल धाःसा का, चित्त ला जिं धइने, थ्व चित्त ला याकःचा नि, प्रकृतिकं हे चित्त धइम्ह प्रभास्वर। चित्त बांलाः, मस्तय्गु चित्त बांलाः धाइ नि। ला, मस्त बांलाइ छाय् स्यू? मस्तय्त सकसिनं यःगु छाय्? चित्त निर्मल जुइगुलिं। मस्तय्गु चित्त झीगु थें ला अशुद्ध मजुनि नि। ला इमित यक्व बिचाः नं याये मफुनि, इमित यक्व चैतसिक मवःनि का। व चित्त नाप चैतसिक, अकुशल चैतसिक यक्व सम्प्रयोग मजूनि का। अय्जुयाः मस्तय्गु चित्त तसकं बांलाः। मस्तय्गु चित्त तसकं बांलाःगु जुयाः न्ह्याम्हसें नं यः। वयागु प्रेम मानापनि मस्त ला। सकसिनं नं यः, खुसी। व ख्वाः खनीबलय् सकसित नं यइ। माया याये मास्ति वइ, काये मास्ति वइ, बुइ मास्ति वइ। ला, न्यताः छकःसां ची मास्ति वइ, न्हाय् छकःसां ज्वने मास्ति वइ। छाय् ले? छाय्? मन शुद्ध जूलिं। मन बांलाः। तर पूर्ण रूपं बांलाः धइगु ला मखु हिं। अरहन्तपिंगु थें चित्त बांलाः धाःगु मखु, तर बांलाः। झीगु सिका बांलाः धाःगु हिं। पूर्ण रूपं बांलाः धाःगु मखु, बांलाः। व बांलाःगु कारणं यानाः, मन बांलाःगु कारणं यानाः ख्वाः बांलाः। आः छपिन्सं अझ छि थ्व अभिधर्मय् गु कि थ्व झीगु रूप दु नि, रूप निर्माण, रूपयात उत्पन्न याइगु कारणत दु का। छगू कारण थ्व चित्तज रूप धाइ नि। चित्तज रूप धाइ थ्व चित्तया आधारं यानाः रूप बने जुइ का। चित्तया आधारं यानाः। उकियात चित्तज रूप धाइ का। अले खाना वा वस्तु झी नयेगु त्वनेगुलिं बने जुइगु रूपयात आहारज रूप धाइ का। आहारज रूप। आः झी व रूप परमार्थ हाकनं लिपा याये मानि व। आः चित्तज रूप धइगु चित्तं बने जुइगु रूप का। आः मस्तय्गु चित्त बांलाः, प्रसन्न जू। व मस्तय्गु चित्त बांलाःगु जुयाः व चित्तं रूप नं बांलाका बी। रूप नं प्रसन्न जुइ बांलाइगु का। ला, आः झीगु चित्त गुयागु चित्त जुयाच्वनीगु ले, आः उपदेश थें चित्त छु ले? झीगु चित्त नाप सम्बन्ध जुइगु चैतसिक गुयागु चैतसिक ले? मन हिस च्वनीगु चैतसिक सम्बन्ध जू वइगु का। मन प्वले जुइगु चैतसिक सम्बन्ध जू वइगु का। मन आकुल व्याकुल जुइगु चैतसिक सम्बन्ध जुइगु का। व थें तुं हे मनयात पीडा जुइगु चैतसिक सम्बन्ध जुइगु का। धायेबलय् हिस च्वनेगु, पीस च्वनेगु, प्वले जुइगु यदि उयाउ अकुशल चैतसिक चित्त नाप सम्बन्ध जुल धाःसा व चित्तयात छु नां ब्यू? छु नां ब्यू रे? अकुशल चित्त। अकुशल चित्त धकाः नां ब्यू। अय्सा अकुशल चित्त धकाः बने जू छुकिया आधारं ले? चेतसिकया आधारं। छु चेतसिक ले? अकुशल चेतसिक। अकुशल चेतसिकया आधारं अकुशल चित्त बने जुइ। चित्त प्रकृतिं शुद्ध खः। अकुशल चैतसिक सम्बन्ध जूवल चित्त नं अकुशल हे जुइ का। अय्जुयाः छु अकुशल चैतसिक गुयाच्वं, हिस च्वनेगु, पीस च्वनेगु, प्वले जुइगु, उयाउ चैतसिक चित्त नाप सम्बन्ध जुल धाःसा मन नं अथे हे जुइ का। अनं लिपा लय्ताइगु, प्रसन्न जुइगु, प्रफुल्ल जुइगु, प्रशब्द जुइगु, खुसी जुइगु, उयाउ चैतसिक आखन वनेमा, आखन वनेमा दे, अन हे तया बिज्याहुँ। आः झी थुकें थुइका काये। ला, गुकी लय्ताइगु, प्रसन्न जुइगु, खुसी जुइगु, प्रशब्द जुइगु, उयाउ शोभन चैतसिक थ्व चित्त नाप सम्बन्ध जुल धाःसा व चित्त नं गुयाउ चित्त जुइ ले? कुशल कुशल सागतो चित्त, कुशल सागतो। व चित्त गुले? व नं चित्त नं प्रसन्न जूगु चित्त जुइ, सोमनस्स सहगत चित्त जुइक। सोमनस्स सहगत चित्त जुइक। अकुशल सम्पन्न जुल धकाः धाःसा छु ले? दोमनस्स। दोमनस्स सहगत जुइक। द्वेष चित्त वइक। आः द्वेष चित्त धकाः नां वइगु, सोमनस्स सहगत धकाः नां वइगु, छुकिया आधार? चित्त ला छगू जक नि। आः व चित्तयात नां बीमाल नि। ला, लोभ चित्त, द्वेष चित्त, मोह चित्त, अहेतुक चित्त, अहेतुक विपाक चित्त, अहेतुक कुशल विपाक चित्त, क्रिया चित्त, उथें तुं हे छु, कुशल चित्त, विपाक चित्त, आः नाना प्रकारं रूपावचर चित्त, अरूपावचर चित्त, थ्व फुक्क थ्व चित्तयात थ्व फुक्क नां वइ छुकिया आधारं ले? चैतसिकया आधारं। चैतसिकया आधारं चाहिँ नि थ्व चित्तयात नां वइ। किलन चित्तयात मेगु छुं हे नां मरु। प्रकृतिकं हे चित्त धइगु चित्त जक हे का। वँचु दु नि, वँचु, वँचु। उइगु वर्ण वँचु हे का। तर थ्व वँचु वर्णयात ह्याम्हु वल ला थ्व वर्ण ह्याम्हु हे जुइ का। वामु वइबलय् वामु हे जुइ का। अय्‌जुया चित्तयात रंगी बिरंगी याइम्ह सु ले? चेतसिक। चेतसिक। चित्तयात रंगी बिरंगी यानाबीम्ह हे चेतसिक। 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 अय्‌सा चेतसिकया तःधंगु भूमिका दु ला। झीगु थ्व संसार चक्र बने यायेत, कर्म बने यायेत, न्हू न्हू कर्म उत्पन्न यायेत थ्व चैतसिक का फुक्क सम्बन्ध जुइ। चित्तया खँ हे मरु। चित्त ला छुं हे ज्या याइम्ह पति मखु। चित्त ला अथें जक। अय्‌जुया चैतसिकया आधारं ज्या जुइ। फुक्क ज्या जुइ चैतसिकया आधारं। का थौं झी थुलि हे याये ला, अझ का न्ह्यागु जूसां नं, आः थ्व चैतसिकया स्वभावया लक्षण, चित्त चैतसिक स्वभावया लक्षणया बारे झीसं थ्व शीर्षकय् छलफल यानाच्वनागु। झीसं गु थ्व चैतसिकया स्वभाव बांलाक थुल धकाः धाःसा अभिधर्म बच्छि थू थें जुइ का। अभिधर्म बच्छि थू थें जुइ का। चित्त चैतसिकया स्वभाव भतिचा बांलाक थुल धाःसा। उल्टके महत्त्वपूर्ण दु का थ्व चैतसिक। छाय्‌धाःसा फुक्क खेल चैतसिकया खेल का। रूपया खेल मरु, चित्तया खेल नं मरु। निर्वाण ला छगू जुल नि, थ्व प्यंगू परमार्थ धर्मय् निर्वाण ला थ्व स्वंगू नं अलग हे जुल। चित्त चैतसिक रूप, हला, निर्वाण ला छगू हे जुल। अनं लिपा रूप परमार्थ धकाः धयापति ला नाम धर्म उके मरु, व ला खँ हे मरु। रूपय् कुशल नं मरु, अकुशल नं मरु, विपाक छुं नं मरु का। हला, रूप धर्म धकाः धयापति कुशल नं मखु, अकुशल नं मखु का। पुण्य नं मरु, पाप नं मरु का। रूप, अय्‌जुया रूपया खँ हे मरु का। हला, रूपया छुं हे खँ मरु। रूपयात महत्त्वपूर्ण याइगु, रूपयात मला बांलाः बांमलाः, रूप ज्यू मज्यू, रूप भिं मभिं धकाः धाइम्ह सु? चेतसिक। चेतसिक का। हला, चेतसिकं का व रूपयात बांलाः बांमलाः, थ्व मिसा खः, थ्व मिजं खः, थ्व मचा खः, थ्व ल्याय्म्ह खः, थ्व बुरा खः, थ्व बुरी खः, थ्व जिमि जहान खः, थ्व धकाः यानाः व रूपय् भुले जूनिम्ह, तासय् जूनिम्ह, आसक्त जूनिम्ह सु ले? चेतसिक। चेतसिक। चेतसिकं का व रूपयात अलग हे। अय्‌जुया रूप परमार्थया खँ मखु। मेन व रूप परमार्थ झी अलग धर्मताया कथं झीसं अध्ययन याये मानि। व मेगु हे धर्मता खः। तर थ्व प्यंगू परमार्थ धर्म मध्ये दक्वसिबें महत्त्वपूर्ण पति हे चेतसिक। चित्त, चित्त मखु। ला जिं चित्त धकाः धइ, चित्तया ज्या दये मरु। आः थन खन नि, चित्त धइगु ला छगू जक नि। चित्तया ज्या हे मरु। चित्तया खेल छुं हे अथे मखु। चित्तया ज्या धइगु छु ले? आरम्मणयात विजानन याः। आरम्मणं विजाननं लक्खणं चित्तं धाइ का। आरम्भणयात विजानन यायेगु लक्षण चित्तया स्वभाव। तर फुक्क खेल म्हितीम्ह, फुक्क खेल म्हितीम्ह सु? चेतसिक। चेतसिक। अय्‌जुयाः चित्तयात रंगी बिरंगी याइम्ह, चित्तयात कलरफुल याइम्ह चैतसिक का। चित्तय् ह्याउँमु वल धाःसा चित्त नं ह्याउँमु जुइ। चित्तय् वामु वल धाःसा चित्त नं वामु जुइ। ला, उथें तुं हे व म्हासु दु नि, व म्हासु। थ्व म्हासुं नं गु याःम्ह ले धकाः धाःसा ह्याउँमुयात नं ठिक्क याइम्ह, वामुयात नं ठिक्क यानाः चित्तय् वइम्ह का व। आः थ्व व म्हासुया बारे अलग हे झी थुइके मानि का। थ्व छु धायेगु, ज्यू धायेगु ला मज्यू धायेगु ला का। ज्यूम्ह नं खः, मज्यूम्ह नं खः का। हलु का भन्ते। हलु का म्हासु। व सकसित नं ठिक्क याइम्ह पट्टि का व। अकुशल ला, ह्याउँमुम्ह ला सिद्ध हे सी दु व। थ्व ह्याउँमुम्ह धइम्ह मनयात हीस्वंकीम्ह, पीस्वंकीम्ह, पोले याइम्ह धकाः सिद्ध सी दु। उथें वामुम्ह नं सी दु, थ्व वामुम्ह मनयात लय्‌ताय्‌कीम्ह, खुसी जुइम्ह, प्रसन्न जुइम्ह। तर थ्व म्हासुम्ह थुइके तसकं थाकु। हलु का भन्ते, हलु। हलु हे खः व। न्ह्याम्ह नाप मिले जू। हलु हे खः व। फुक्कसित नं मिले। का, फुक्कसित नं साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, साधु।